जर खऱ्या असतील तर ताबोडतोबीने आता अधिवेशन सुरू आहे काल परवाकडेच एक सर्वपक्षीय बैठक पंतप्रधान नव्हतेच पण गृहमंत्र्यांनी बोलवली होती ती नुसती माहिती देण्यासाठी होती का कारण नुसत्या माहिती तर आम्ही तुमच्या माध्यमातून बघतो त्याच्यात ती माहिती पुन्हा नुसती देण्यात ता, देण्यात आली असेल तर त्या बैठकीला काही अर्थ नव्हता आपल्याकडे सुद्धा मणिपूरमध्ये अजून तसंच पेटलेलंच आहे काश्मीरमध्ये सुद्धा हिंदूंच्या हत्या होत आहेत आणि आता बांगलादेशात जर मोठ्या प्रमाणावरती होत असतील तर केंद्र सरकारने ताबडतोब पावलं उचलून तिथल्या हिंदूंची हिंदूंचं रक्षण केलं पाहिजे ही जबाबदारी पूर्णतः आपल्या केंद्र सरकारची आहे कारण जर शेख हसीनांना तुम्ही इकडे आश्रय देत असाल तर बांगलादेश मधल्या या हिंदूंची रक्षा करण्याची जबाबदारी तुमचीच आहे आज तुम्हाला पवार साहेब भेटतायत दिल्लीमध्ये यापूर्वी त्यांनी एकाच महिन्यात दोन वेळा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यानंतर आज पवार भेट बैठकीला काही अधिकारी देखील उपस्थित होते आता त्या बैठकीत मी तर नव्हतो त्याच्यामुळे त्या बैठकीबद्दल स्वतः पवार साहेबच आपल्याशी बोलू शकतील पण पवार साहेबांनी भूमिका स्पष्ट करावी धारावी संदर्भातली आपली मागणी असेल साहेब बघा कोणी कोणाची भूमिका काय असावी त्याच्यापेक्षा माझी भूमिका स्पष्ट आहे मी धारावीच्या विकासाड आलेलो नाही धारावीकरांना तिथल्या तिथेच घर हे मिळालंच पाहिजे ही आमची आग्रहाची मागणी आहे आणि धारावीतल्या लोकांना अपात्र ठरून मुंबईमध्ये एका धारावीच्या वीस धाराव्या करण्याचा डाव जो आत्ताचं जे मिंधे सरकार करत आहे आणि त्याच्या आदानींच्या मार्फत करत तो आम्ही काही होऊ देणार नाही मुंबईची वेलवाट आम्ही कोणी आला तरी त्याला लावू देणार नाही मुंबईतमध्ये एका धारावीच्या वीस धाराव्या आम्ही होऊ देणार नाही परत एकदा सांगतो जे धारावीकर आहेत त्यांना तिथल्या तिथे घर हे मिळालंच पाहिजे आणि एवढंच नव्हे तर धारावीकरांच्या घरामध्ये रोजगार आहेत प्रत्येकाचे काही ना काहीतरी व्यवसाय आहेत त्या व्यवसायाची सुद्धा एक सोय ही त्या योजनेमध्ये असायलाच पाहिजे मुळामध्ये धारावीचा आराखडाच अजून झालेला नाही आहे तो जनतेसमोर आलेला नाही आहे त्याच्यामुळे मला अशी भीती वाटते की तिथल्या धारावीकरांना हे मिठाघरात फेकणार दहिसर टोल नाका मुलुंड टोल नाका कुर्ला मदर डेअरी अन्य वीज जागा या वीज जागा ह्या टेंडरमध्ये नव्हत्या आणि तशी कोणत्याही विकासकाला अशी मुभा देण्यात आलेली नाही आणि देता येणार नाही तिथला टी डी आर काढला गेला आहे तो डी आर मुंबईवर वापरण्याची जबाबदारी अधिकार देण्यात आलेलं आहे हे सर्वथा गैर आहे त्याच्यामुळे ह्या काही गैरगोष्टी आहेत त्या आम्ही मुंबईत होऊ देणार नाही बाकी कोणाची काय भूमिका असेल तो याचा त्याचा प्रश्न आहे पण शिवसेना मुंबईची विल्हेवाट कोणालाही लावू देणार नाही बरं त्यातले काही तिथेच राहून मदत करणार असतील तर काय प्रॉब्लेम आहे नहीं मैं आशे एक एक शक्यता बोलते है आप सर सर पहली बार लोकसभा चुनाव में आप ऐसे थोड़े सामने आइए एक, एक एक मिनट आता थोड़ा आप होने होने दो दो बड़ी आपकी पार्टी की अच्छा नहीं नहीं आप आपकी पार्टी का परफॉर्मेंस बहुत अच्छा रहा पहली बार आप दिल्ली आए हैं लोकसभा चुनाव में जीत के बाद यहाँ कार्यक्रम क्या रहेगा और बांग्लादेश में जो हालात है वहाँ अल्पसंख्यक हिंदुओं पे अत्याचार हो रहा है क्यूँकी आपकी पार्टी बहुत हिंदुओं की बात बिल्कुल है तो कैसे आप देखते हैं क्या मांग सरकार से करते हैं मैंने जैसे अभी अभी कहा कि बांग्लादेश में हिंदुओं हिंदुओं के ऊपर जो अत्याचार हो रहे तो उनकी रक्षा करने की जिम्मेदारी अपने केंद्र सरकार की है मोदी जी की है तो मणिपुर तो नहीं जा रहे तो मोदी जी और अमित शाह जी बांग्लादेश अगर जा सकते हैं तो जाना चाहिए अन्यथा वहाँ जो हिंदुओं के ऊपर अत्याचार हो रहे हैं उनको रोकना और वहां के हिंदुओं की रक्षा करना मोदी जी का काम है केंद्र सरकार का काम है हिंदुस्तान सरकार का काम है इसी हिंदुस्तान सरकार में इंदिरा जी ने बांग्लादेश को आजादी दिलाई थी और उसी बांग्लादेश में अगर हिंदुओं के ऊपर अत्याचार हो रहे हैं तो उनको रोकना भी पूर, पूरा काम या पूरी जिम्मेदारी हिंदुस्तान के प्रधानमंत्री की है राजनीतिक कुछ कार्यक्रम नहीं है मैंने एक एक मैंने मैं लोकसभा चुनाव के बाद दिल्ली में आया हूँ और चुनाव के बाद इंडिया आघाड़ी की मीटिंग हुई नहीं है तो मैंने सोचा सदन चल रहा है सत्र शुरू है तो हो सके तो सारे लोगों के साथ मिले बात करें आगे कैसे जाना चाहिए इसके ऊपर एक विचार विमर्श होने की जरूरत थी और मैं जितने लोगों को मिल सकता हूँ कल तक मिलूंगा उधर साहब लेकिन जो महाराष्ट्र का चुनाव है सबसे बड़ा चुनौती इसके बाद आपके सामने की होगी महाराष्ट्र के विधानसभा चुनाव की आपका ये दौरा तीन दिन आप यहाँ पर हैं जो आप लोगों से मिल रहे हैं क्या इन दौरों में जो आपकी चर्चा होंगी उसका नतीजा महाराष्ट्र में महाविकास आगाड़ी के एक विषय को आगे ले जाने के लिए वैसे तो हम एक दूसरे के संपर्क में है जैसे पवार साहब हो कांग्रेस के लोग है अन्य सारे लोग है हम एक दूसरे के संपर्क में है लेकिन वो फोन पर है पवार साहब और खैर तो हम महाराष्ट्र के लोग तो मिलते जुलते रहते हैं लेकिन यहाँ अभी अकेले आए हैं राहुल जी हैं बाकी हमारे अन्य पार्टी के नेता ममता दीदी तो बीच में घर ही आई थी तो हम एक दूसरे के संपर्क में है जरूर है लेकिन एक बैठ कर जो बात होती है और जरूरी है कि हर समय पर राजनीति की बात करें कुछ अपनी बात भी होती है कि अरे कैसे चल रहा है क्या चल रहा है तो एक अपनापन होता है उसमें तो इसलिए मैं यहाँ बांग्लादेश में, में जो कुछ घटना हुई है उसका उन्हीं की भाषा में मतलब ये एक रहते दो तीन शब्द है, एक नरेटिव होता है एक मैसेज होता है तो वो मैसेज पूरे दुनिया में गया है और जैसे इसराइल में कुछ हो रहा है ऐसे बीच में बातें खबरें आ रही थी वहाँ के प्रधानमंत्री को तो घर के बाहर निकलना मुश्किल हुआ था भारी संख्या में वहाँ की जनता रस्ते पर सड़क पर उतर कर आई थी आ, लंका में हुआ अब बांग्लादेश में हुआ तो सारे लोगों ने समझना चाहिए कि जो सर्व सामान्य आदमी होता है वो सबसे श्रेष्ठ होता है बलवान होता है उसके एक सहनशीलता का सहनशीलता की भी मर्यादा होती है उसका उल्लंघन नहीं होना चाहिए और जनता का न्यायालय वो सर्वोच्च होता है तो जनता का न्यायालय का फस, फैसला बांग्लादेश में हुआ है

तो आपके मन में आशंका क्यों आई कि ऐसी स्थिति हिंदुस्तान में हो सकती है तो, तो नहीं, नहीं, नहीं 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 मैंने मैंने कहा पूरे दुनिया में एक मैसेज गया है दुन्या और दुन्या और ये अगर बांग्लादेश में बात हुई है हमारे पड़ोसी है आ, पाकिस्तान जिस हालात में हम तो देख ही रहे हैं लंका में क्या हुआ इसराइल में क्या हुआ इसराइल में क्या हो रहा है अन्य सारे देशों में क्या हो सकता है तो ये तो